भगवान की जय। भरत प्रिय राम चंद्र। शंकर हरि ओम। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै। आवा मोर दाई ददा हो, कलयुग में कालिका के विशेष महत्व हे। अउ उही माँ काली आदि भवानी के आराधना करत श्री मधुमावती मानस मंडल, ग्राम गोजी राजिम के लइका मन के प्रथम प्रस्तुति आप सबो के श्री चरण में सादर। काली गई वो दाई महामाई। अम्बे कहिथे वो मैया, जगदम्बा कहिथे। काली कहिथे वो। तहीं काली तैं आदि भवानी, अउ तहीं अम्बे अम्बा। काली कहिथे ना। बोल दुर्गे मैया की जय। रक्ताम्बोजदलाधिरामनयनं पीताम्बरालंकृतं श्यामाङ्गं द्विजप्रसन्नवदनं श्रीसीतायाः करुणामृतसागरं श्रीगणैर्वार्यभिर्वादितं वन्दे विष्णु शिवादिसेव्यमनिशं भक्तेति। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति पूजामूलं मंत्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरु। लाल दे लाली लगे कि अरधर लाल लंगोट। वज्र देह दानव दलन जय जय जय। बोल बजरंग बली की जय। परम आदरणीय संत समाज, ये छत्तीसगढ़ के दुलौरिन कोरा में बसे ग्राम सेमराडीह, इहाँ के पावन धरा धाम में निवास करइया वात्सल्यमयी, करुणामयी, ममतामयी माँ कौशल्या, सुमित्रा, कैकेयी स्वरूप महतारी मन ला, माँ सीता, माँ द्रौपदी स्वरूप यहाँ के जम्मो दीदी मन ला, राजा दशरथ तुल्य पिता स्वरूप यहाँ के जम्मो बुजुर्ग सियान मन ला, अउ राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न स्वरूप यहाँ के आयोजक समिति के जम्मो नौजवान भैया मन ला, इही संग संग बाहर से आए हुए समस्त आध्यात्म प्रेमी, सत्संग प्रेमी, मानस प्रेमी, मानसविद संत मन ला, बाहर से आए हुए समस्त नारी शक्ति महतारी मन ला, ये मंच ल गति देवइया परम आदरणीय, परम सम्माननीय मोर छोटे भाई संचालक जी ला, हमर बोली भाखा ला दूर दूर तक पहुंचावत ये हमर माइक ऑपरेटर भैया ला, अउ ग्राम सेमराडीह के डीही डोंगर के जम्मो देवी देवता ला, ये निरा अबोध अज्ञान लइका मन के तरफ ले कोटि कोटि प्रणाम पहुंचे। बोल सियापति रामचंद्र की जय। आप मन आगी बुगी बारे बर नहीं जात हो दाई हो। अइसे नहीं गोठियाव कहीं हम मन को। गोठियाथो कि नहीं गोठियाव? नहीं मान ले, नहीं गोठियाय के विचार होही तब वो हमर मन कर रथे ओकर उपाय। जइसे मान ले नहीं गोठियाय के विचार हे ना, तो टेटका ऊपर मुड़ी हला दो, नहीं समझ। ठीक हे? काबर भूखे भजन न होए गोपाला, अउ ले लो अपनी। पेट में चूहा कूदत रही, रमायन सुहाही गा? हैं? नहीं सुहाय। चलन, कथा के प्रसंग बड़ा पावन प्रसंग हे मोर दाई ददा हो। एला मानस दर्पण कहे गे हे। त काबर कहे गे हे मानस दर्पण, एला हम अउ आप एला तुलना करे के कोशिश करबो। प्रसंग काय? पूछेव मोहि कि राम कहाँ, अउ मैं पूछत सब जाऊं। अरे जहाँ न हो तहाँ देहु गए, तुम ही बताओ। कते करके बात हे वो दाई दीदी हो। आय? कभू कभू ना दाई ददा के करनी ला औलाद ला भुगतना पड़थे, अउ कभू कभू औलाद के ना करनी ला दाई ददा ला भुगतना पड़थे। सही हे कि गलत? मैं अपन उद्देश्य लिखे हों ना कि मानस के माध्यम से वर्तमान परिस्थितियों का अवलोकन कर सुधार एवं जन जागरण। कभी कभी औलाद मन अइसे बूता कर देथे कि दाई ददा ला जीवन भर रोना पड़थे। अब एक चीज अभी आप मन देख लो, कहाँ हे नौजवान लइका, नहीं हे गा? काबर नहीं आए ओमन एकर रामायण के तीर में? हैं? विशेष करे झपोली कटिन वाला मन ला तो मत पूछ। हाँ जी। कैसे भैया? नहीं हे, नौजवान लइका नहीं हे, काबर नहीं आए? कारण जानथो मोर दाई ददा हो? आज के तारीख में ना गरवा, बछरू, छेरी, पठरू, एमन कम पगुराथे। ये झपोली कटिन वाला मन जादा पगुराथे। इहाँ गोंजाय रथे, कते कर थूकही इहाँ, बता तो मोला। एक कारण, दूसरा वो देख लो आप, भगवान पूछत ना, मैं कहाँ रहंव कहिके, कोन ला? वाल्मीकि महाराज जी। तब वो चौथा दंड बताथे जगह 14, एमे एको ठन हमर कर हे नहीं हे, उही तुलना करना हे। अइसे पोंगियान नहीं हो जाए, हे भगवान, ते कहाँ, तब वो तो ठेका ले हे। वो संसार के ठेका ले हे, लेकिन हमर करनी का हे, वो देखत ऊपर ले। भगवान ते भगवान, शैतान ह नहीं दिखत हे आज के तारीख में, भगवान तो दूर के बात हे। अक्सर मैं देखथंव दाई हो, ठेला मन में ना, ये नौजवान लइका मन जो जाथे ना, कब 10 रुपया देथे, कब 15 रुपया देथे, नहीं जानों किशोर भाई। हौ, ठेला वाला मन दू ठन देथे, अतका जान जान पहुंच, अउ इही कर चीर देथे। अउ चीरे के बाद ना वो कब बड़े छोटे में डारथे, कब छोटे बड़े में डारथे, उही मन जान। अउ खरर, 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 अब्बड़ बेले हलाथे गा। हौ, बड़ बेले खरर, खरर हलाही, अउ गप, गप ले मुंह में डार। कहूं कर मुंह में थे। अउ जतका गुटखा खवैया हे ना गा, रोज बराबर घर में झगरा करही। अउ कतके बेर करथे अक्सर? आज। कइसे झगरा करथे? साग ह चुचुर हे, दार ह नुनछुर, मुंह तो ले नहीं हो। गुटखा खवैया अउ नी खवैया के पहचान काय दाई हो, जानथो? जेन गुटखा नी खाय ना, ये चारों अंगरी ओकर मुंह में डार अइसे। हाँ, खुसर गे। अउ गुटखा खवैया दू ठन अंगरी खुसरे ल कत भला। कहाँ लो? वो बोलबे नहीं करे ना। उही पाय मुंह नहीं उले। साग ह चुचुर, दार ह नुनछुर, तो मुंह काबर नहीं उले? हैं? एक कारण ये। दूसरा, थोड़ा सा कारण बता देथों, तब फिर एक कथा प्रसंग में आगे बढ़ों। सब झन ला तुलना करे हे मोर दाई ददा हो, आप मन ला निवेदन करों। एला मानस दर्पण काबर कथे? दर्पण के का विशेषता हे मोर दाई हो? चाहे वो 4 रुपया के दर्पण हो, त 400 के दर्पण, एक एक ठन काम ते जइसने तइसने तो देखा दी। करिया हे ते करिया, गोरिया हे ते गोरिया, माथ में टिकली लगे मने लगे, नी लगे मने नी लगे। अच्छा, सच सच बताओ, अभी बिन दर्पण देखे आहो का? कइसे चिटपुट नी करो? नी आय बिना दर्पण देखे कोनो, नी आय, मोला मालूम हे। अब बिना दर्पण देखे कोनो आय गे त हंसी फजियत के डर रथे। हाँ जी। अब विशेष कर ये झपोली, मैं बतात हंव ना, ये अभी बालोद जिला गे रहे हों, छठी कोन गांव हे गा? पतोरा। मैं तो मायके वाला देख के थर्रा, ये बढ़िया माइक वाला, बड़ मस्त विचार हे भाई। मैं तो मायके वाला देख के थर्रा, बड़ा विचित्र माइक वाला भाई। झपोली कटिन अलग, तीन तीन ठन दाग अलग, अउ चेथी में ढेरा खा फाऊ। मैं कथे, "का कटिन हे दादा?" त एक झन मोला बताथे, "नी जानस गुरुजी?" कथे, "नी जानों रे भैया।" त वो मोला बताइस, "देख गुरुजी, ये झपोली कटिन वाला मन के ना मैदान साफ, तीन तीन ठन दाग, अउ ऊपर में भोजली अइसने कनमा के रथे, भोजली अइसने।" त वो मोला बताइस, ये झपोली कटिन वाला मन जब सुतथे ना गुरुजी, हाँ, ते तीन तीन दाग हे, ते का चीज बर हे? कथे, "त का चीज बर हे, बता भैया।" त वो किहिस, ये झपोली कटिन वाला मन सुतथे ना गुरुजी, ये तीन तीन ठन जो दाग हे ना, वो जुआं रेंगे के हाईवा रोड अइसे कहा। मैं कहा, "अच्छा, ये हाईवा रोड।" अउ चेथी ढेरा खा खाए, कथे, "त वो जंक्शन हे, एती जुआं जाथे, हाथ मिला के वापस।" ठीक हे दीदी? अच्छा, काकरो नाम हे त नी जानों, काबर एक झन के नाम अभी सुने हों। बिना दर्पण देखे आबे ना गा त हंसी फजियत के डर रथे। कइसे हंसी फजियत? मान ले डहर ले आथे मोर चैती दीदी, "चल न मंटोरा रामायण सुने ल जाबो।" रो न मुड़ कान ल कोरत, तोर मुड़ कान कोरत ले सिरा जही कथों त, चल, चल। तब ले अलवा जल मुड़ कान कोरिस, पाउडर लगाइस, लिपस्टिक लगाइस, दर्पण ल नी देखिस बिचारी, अउ सेमरा डिक मंच में आ गे। बइठ के बढ़िया सुनत हे गोजी राजिम के रामायण चलत हे। अतेक महंगा समियाना, अब वो बइठे रहय ना, त ओला उही करे एक झन सुकारो दीदी बइठे रहिस, ओकर नजर पर गे ओकर ऊपर। एक कन दर्पण ला झांक जाते ते का होतिस या? का हो गया? देख ना ओकर मुंह ल वो, हैं? पाउडर लगे, लिपस्टिक लगे, बहिनी चुटुक ले दिखत हे। एक कन दर्पण ला झांक के आती ते का होतिस, ते का हो गया? दर्पण, दर्पण कथस या? देखस नहीं ओकर मुंह ला, त का हो गया? देख ना वो। पाउडर लगे, लिपस्टिक लगे, बहिनी, चुटुक ले दिखत हे मुंह, हाँ, फेर ओकर आँखी चिपरा नी निकले। हैं? ये नानकिन दर्पण अतका बड़े गलती बता सकथे सज्जनों, ते मानस दर्पण का नी बताय। तौलो मोर दाई ददा हो, इही मेर बइठे बइठे तौलो। मैं कैकेयी बरोबर हों कि सुमित्रा बरोबर हों कि कौशल्या बरोबर हों कि सीता बरोबर हों कि द्रौपदी बरोबर हों कि अनसुईया बरोबर हों, धुन नाक कटइया सूर्पनखा बरोबर। तौलो। तब रामायण सुनना अउ रामायण पढ़ना सार्थक हे। नी जेवनी कान ले सुने, डेरी कान ले बोहाय। रात भर रामायण पढ़े, राम सीता कोन, त भाई अउ बहिनी तो करम ल चाँट दे। भैया मन से भी निवेदन, आप मन तौल के देखो मोर भैया, सच में मैं दशरथ बरोबर हों कि राम बरोबर हों कि भरत बरोबर हों कि बाली सुग्रीव बरोबर हों, धुन रावण कुंभकर्ण बरोबर हों, एला तौल के देखा। तब एकर बइठना सार्थक हे मोर दाई ददा हो, नहीं तो कोई मतलब नहीं हे। इहाँ बोरोर बोरोर नरियाय ले कुछ होने वाला नहीं। आज के तारीख में त काला बताबे ते। हैं? अभी वो पारसमणि वाला बतात रहिस नहीं, महादुख हे, कते हे छट्ठी। खैर मोला काली जाना हे मुड़धोवा, कते करे मुड़धोवा कुछ और भाई, नरहरपुर के आगे बता। उहँचे जाना हे मोला काली, इहाँ रात में। ये जगह खाली रहितिस कथस वो। ये रामायण के जगह एक कन बदल भर दे। नहीं ते किशोर भाई करे कने अनाउंस करा के देखा। फेर देखबे जगह कइसे रहिथे तेला। हैं? मोर बोले दिन रात। अरे मेरे भैया बजा नहीं कहा। देखे? देखे गीत में कतना पावर दाई। गुड़गी जोश आगे बता। मैं हाँ, हेल बतात हँव गा, वइसने रही तब बड़ा ही इसे कहना। मत बजा रे भैया, मन उसने समझ नहीं, मर जाबो। हाँ, फेर कइसे करबो गा? गड़बड़ हो जाही। देखे, त ये फरक, ओकर बाद कथे भगवान मोर बर रूठ गे। वो थोथना रूठे रे, अंधरा गतर के भगवान रूठही हमर बर गा। हैं? कभी दाई ददा अपन औलाद बर नी रूठे, ये हमर करनी हे, हमर करनी हे सज्जनों, जेमे परमात्मा हमर से रूठथे। वो हमला का कहि के भेजे, हम का करम करत हन, त नी गुस्सा करही वो गा। ये तुलसीदास जी महाराज मन अइसे अइसे लिखे सज्जनों, एक एक लाइन हमर बर मंतर हे, अगर मानबे तब, नी माने ये बर कुछ नहीं हे। अच्छा, आप सब बिल्कुल पूछे मोहि के रहो कहाँ, मैं पूछत सच्चाओं में आत हो सज्जनों करा, मगर आप सबसे मैं एक निवेदन कर दे। फिल्मी दुनिया वाला मन एक ठन जोरदार गीत बना हे, सब जानथन हमन। अर्थ नहीं धरन धरन। का गीत हे? थोड़ी सी, बिल्कुल। का गीत हरे देखो। मानो तो मैं गंगा माँ हूँ, न मानो तो बहता पानी। एकर काय अर्थ हे? गवैया कोन हे? स्वर्गीय स्वर सम्राज्ञी लता मंगेशकर जी। आज तक ओकर जइसे गायिका पैदा होहे ना हो सके सज्जनों। आज से 40-45 साल पहले हमन पढ़त रहेन ना, त हम सुने रहेन कि लता मंगेशकर जी के गला ल ना अमेरिका के वैज्ञानिक मन वो जमाना में 1 लाख में खरीदे रहिस। अब ओकर बिचारी के जाए के बाद का करिन वो लोग मन जाने। का कारण? अमेरिका के वैज्ञानिक मन ये शोध करना चाहिस कि का अइसे खासियत हे ओकर गला में, जेमे अइसे मिठास कि विश्व में आज तक ओकर तक कोई गा नहीं सके। ये कहात का हे? मानो तो मैं गंगा माँ हूँ, न मानो तो बहता पानी। कोन कोन गंगा गे हो, हाथ उठाओ। जय हो, एक। तानो कोई नहीं गे, कहीं तुंहर मन में केस कर दूं का मैं? ले, अभी कइसे उठा? हाँ, सच सच बताओ, आप बताओ गुरुजी, आप गंगा गे हो, गंगा के पानी कितना गंदा हे, मुंह में डारे काबिल नहीं, इतना गंदा हे, बता। अउ गंगा जी के जल ला जल कहे मोर दाई ददा हो, कभी भूल के पानी मत बोलहू, नहीं पाप के भागी हो जो बता। हाँ, गंगा जी के जल जल हे, वो कितना गंदा हे सज्जनों, मुंह में डाले काबिल नहीं हे, लेकिन उही बाटल में भर के ले आ, तोर कई पीढ़ी बीत जही, नानकिन कीरा नहीं हो सके, अउ साफ हो जही। अउ यारो मारो ला डाल के देख, एक हफ्ता में बिलबिला फूट जही। हाँ, इतना पावर हे वो जल में। गंगा मैया कथे, अरे कलजुगिया, अगर ते मोला मानबे ना, त मैं वैतरनी। अगर ते मोला मानबे ना, आज तक कतको तार देंव, तारत हंव अउ तारहूं, अगर मानबे तब। अउ नहीं मनइया बर, न मानो तो बहता पानी। अइसने, ठीक अइसने। मानो तो ये रामायण है, न मानो तो झूठ कहानी। मनइया बर साक्षात भगवान हे मोर दाई ददा। एमे परमात्मा निवास करथे। काकर काकर घर रामायण हे मोर दाई हो, हाथ उठाव तो। नी लेके जाव, तुंहर रामायण ले हाथ परे। हाँ, रोज, रोज मोर दाई ददा हो, मोर दाई हो, रोज प्रणाम करे करो एला। अतका मोट के पुस्तक मान के मत चलहू। हाँ, ये बहुत बड़े दोष लग जही, बता देंव। ये ग्रंथ वो ग्रंथ हे। का लिखे हे ग्रंथ में? का पढ़थन हमन? एकर आरती में का गाथन? छवो शास्त्र सब ग्रंथन को रस। कोन ग्रंथ हे? ये संसार में चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के निचोड़ हे। छवो शास्त्र सब ग्रंथन को रस। अच्छा, एक ठन कहावत सुने नहीं मोर दाई हो। भैया हो, एक ठन कहावत, जइसे खाबे अन्न, वइसने होही तोर मन, जइसने पीबे पानी, वइसने तोर बानी, अउ जइसने ये तोर दृष्टि हे ना, वइसने दुनिया के सृष्टि हे। अच्छा, ये बताओ, ए दाई हो, मैं घेरी बेरी पूछहूँ, बता दे। हाँ, अब आपेच के नहीं, पापा मन के, इंकरो मन के। अब मैं पूछहूँ ना, तेकर कारण बताहूँ, नहीं बताहूँ, ऐसे बिना कारण के नहीं बताहूँ। अजय मोर कर प्रमाण ही चल बोलूँ। अब मनखे मन के के ठन आँखी दाई हो? ऐसे इशारा करके बता दो, नहीं गोठियाहूँ ते। के ठन? दू। अउ कोई? बोले, तीन उठिस का? कते करा छेद डरबे ते? तीन कथे गा? के आँखी भैया हो? दू। ए, यही तो गड़बड़। यही तो गड़बड़ी गा। यही तो हम रामायण नहीं पढ़त हन ना, गलती हमारी हे। के आँखी मनखे के? चार। देख, मैं चश्मा पहिने, तेकर सेती चरखिया मत कहू। नहीं, मुही चरखिया की। के आँखी मनखे के? चार। कहाँ हे? कहाँ हे दीदी हो? हैं? ये जुगुर जुगुर दिखत ना दू ठन आँखी ना, ये सीडी वीडियो देखे के आँखी हे, दुनिया देखे के आँखी हे, साथिया, साथ निभाना की जरूरत हे। हैं? एकर से नहीं दिखने वाला हे भगवान हा। कहाँ हे दू ठन आँखी हो? इच में खोज। देखो, अयोध्या में राम मंदिर स्थापना होय हे ना, हाँ, रामलला गर्भगृह में गे, ओकर प्रमुख, अगर सबसे ज्यादा अगर श्रेय जाथे तो कोन ला जाथे? रामानंदाचार्य जगत गुरु रामभद्राचार्य जी, है ना, जे जन्म के 2 महीना के बाद अंधा हे, अउ विश्व में अइसे कोई माई के लाल पैदा नहीं होय जो ओकर से टकरा सके। हाँ? वो नरेंद्र मोदी ल कथे, "ए मोदी, क्या समस्या, समस्या चिल्लाता है यार? हैं? क्या समस्या चिल्ला रहा है? ये रामायण ल ते आज राष्ट्रीय ग्रंथ घोषित कर, भारत की बात छोड़, इस संसार की जितना समस्या ना, मैं इसी रामायण से निकाल के दूंगा तेरे को।" ऐसे चैलेंज करते हो? कहाँ हे दीदी हो दू आँखी वो? हैं? ज्ञान बैराग नयन उर गारी। कहाँ हे? उर, उर मने हृदय। ये हृदय में दो आँख हे मोर दाई ददा हो, हर किसी के। ज्ञान बैराग नयन उर गारी। ये दू आँख भीतरी हे, उही जे जगा डरिस ना, उही ला आत्म दर्शन होथे, उही ला राम के दर्शन होथे। अउ एक अउ निवेदन करत हों सज्जनों, पउर साल या परिहार साल के मेला म आय रिहिसे, मैं साफ साफ, मैं अपन उद्देश्य के मुताबिक आप मन के बोलत हों, मैं रामायण भक्त नहीं जांव मैं। का नाम से आय रिहिसे इहाँ राजिम मेला में, जे हे ना भूत भविष्य वर्तमान सबके बताने वाला हे, वो आज्ञा चक्र ल जागृत करे हे वो आदमी। ओला पूछे बर अजय चंद्राकर घलो गे रिहिसे, ओ साल बोल दे रिहिस, ते साल हारबे किहिस, ओ साल हारी गे। इतना खतरनाक। ये आज्ञा चक्र जगाना कोई बड़ी चीज नहीं हे सज्जनों। मैं आप ला मंत्र बता देत हों, कुछ नहीं करना हे, मगर पागल होहू तेकर जवाबदार नहीं हों। ये आज्ञा चक्र जगाना कोई बड़ी चीज नहीं हे, बहुत सस्ता हे, मगर एला जगाए के बाद कोनो बर्दाश्त नहीं कर सके, सहन नहीं कर सके, त पागल होही। अउ कोई उपाय नहीं हे, करना बड़ा भारी बात नहीं हे। ये दाई, ये बस अतकिच के खेल हे, एमा कुछ नहीं। अतका ल अगर ते कर डरे, कइसे करना हे अब बता। ए अंठा में एक कान ल बंद, देखो भाई, मैं अभी निवेदन करत हूँ ना, ये जतका दिखत हे ना, सूरज, चांद, ये वो, सब भीतरी में, सब, ये सब भीतरी में बाजत हे, सब वो। ये सब बाजत हे भीतरी में, ये अनुभव कर डरबे ते हे। अउ जादा नहीं, 2 महीना ले उपरहा नहीं लगे। ये में अंठा में एक कान के छेदा ल बंद कर, अउ ये बड़े वाला अंगरी हे ना, तेला ये आँखी में रख, अउ थोड़ा थोड़ा इसे इसे घुमा जा। अउ कब करना हे एला, कब करना हे एला? अउ करहू त मैं नहीं जानों भाई, मैं बता सकत हूँ। करहू मत, मोर निवेदन हे। ये आज्ञा चक्र तो जग गे ना, ते भूत भविष्य वर्तमान जाने चालू करबे, पागल के सिवा नहीं, आदमी नहीं संभाल पाए अपन आप ला। तो का करना हे ओला? रात्रि में 12 बजे पूरा परिवार जब सो जाए, कोई आवाज नहीं आना चाहिए, अउ एक कोना में कमरा में बैठे, अउ बस ये अंगरी, बड़े वाला अंगरी में थोड़ा थोड़ा देख लो, 2-4 दिन ट्राई करके, ठीक हे, थोड़ा थोड़ा इसे घुमाबे, कान ला बिल्कुल बंद कर दे, तहन देखबे तोला का सुनाई दिही तेला। ये भीतर में संग, ये बाजा गाजा सब भीतरी सुनाही। अउ ना एमे ना, तहन तोला हरियर, पिंवरा, लाल, गुलाबी, ओकर बाद सूरज, चंदा, चंदैनी, ये सारी चीज तोला दिखना चालू हो जाही। ये आँख बंद रही ना, ये आज्ञा चक्र तोर चालू हो जाही जागे के। हफ्ता दिन में जागे चालू हो जाही। अउ ते काकरो भूत भविष्य वर्तमान बताए के चालू कर, मार खाबे नहीं त का करबे, बता। हैं? ते कोनो कबे ते परन दिन मरने वाला कबे तो छोड़ही हो। हैं? फलाना दिन तो टूरी भगइया हे कबे त बांचाही तो ना। उतकी कन मुंह केट दिही। ये संभालना आसान बात नहीं सज्जनों। तो ये जैसे दृष्टि हे ना, वैसने दुनिया के सृष्टि। करिया चश्मा पहिनबे दाई, ये दुनिया करिया दिखी। लाल चश्मा पहिनबे, दुनिया लाल दिखी। हरियर चश्मा पहिनबे भैया, दुनिया हरियर दिखी। सोझे नजर में देखबे ना, ते सेमराडीह तो सेमराडीह दिखी। अउ एक नजरिया बदल के देख, ये स्थान हे सेमराडीह, सेमराडीह नहीं रह जाए, का रह जाही? चलो देखो। ये रामचरित मानस जिहाँ होथे। कते हा, ये जो आपके गांव में होथे, ये रामचरित मानस जिहाँ होथे, उहाँ लागे अवध समान। जय सिया राम, बजो मोरे भाई, जय सिया राम। ये रामचरित मानस जिहाँ होथे, रामचरित मानस जिहाँ होथे, तुहाँ लागे अवध समान। बाजा मोर भैया, जय सिया बोलिए भक्तवत्सल भगवान की जय। चला। पूछे मोहि कि रहौं कहाँ, मैं पूछत सकुचाई। वाल्मीकि आश्रम में राम, लक्ष्मण और सीता वनवास काल में पहुंचिन दाई, प्रणाम करिस गुरुदेव ला। हे वाल्मीकि महाराज कोन हे, आप अच्छी तरह जानत हो, हैं? जेला रत्नाकर डाकू के नाम से जाने जाए। अउ देखो मोर दाई ददा हो, एकर जो बैठे सत्संग ना, ये एरे गेरे जगह नोहे। एक चीज के और आप मन ला प्रमाण दे देना चाहत मैं, हाँ, हर इंसान इहाँ नहीं बैठ सके मोर दाई ददा हो, नहीं आ सके। मैं अभी भी चैलेंज के साथ बोलत हूँ, आपके सेमराडीह में कई ऐसा आदमी होही जे दू दिन रामायण सुने चले नहीं आ सके हो, नहीं आ सके। कोन आथे इहाँ? पूरब जनम के अच्छा करम अउ ये जनम के अच्छा करम रथे ना दाई, उही ये पंडाल भीतरी आ सकथे, बाकी नहीं आ सकथे। कई झन बात जाहूं गा, वो घर ले निकल जाथे, अउ घर ले निकलही, मुहाटी म आते साथ पता चल, गाय फुदक के भाग गे। ओ, गाय धर जाही, नहीं आए, नहीं आ सकथे। कई झन के ना एक कदम ए पार आ जा रथे दाई, ए पार बस घुसनेच वाला हे, ये सूता ही पेर दिस। हेलो, काय गा? गड्ढारा कहाँ जात हस? रामायण। अरे छोड़ रामायण, गड्ढारा। तो का हो गया? अभी तो हम घर ले गा। अरे तू हम जा रामायण कथों त। चले दिया। ये ले घर चल। का हो गया गा? ये देख, ये टूरा ल देखत हस, ये देख। हैं? ये सीढ़िया ल गिर के एकर हाथ टूट गे। बता, वो रामायण सुनही कि किशोर भाई धुन अस्पताल जाही हो? गए ना, अस्पताल रहा रहेंगे। हर कोई नहीं आ सकता। और एक चीज और मैं निवेदन करत हूँ मोर दाई ददा, एकर बैठे तेकर फायदा का हे? ओकर फायदा का हे? इच रामायण में लिखा हे ना, मैं कोनो बाहर से बात नहीं करूँ, इच में लिखा हे। इहाँ बैठे ना, ओकर फायदा का हे? बहुत बड़े फायदा हे मोर दाई ददा हो। हाँ, का? पुण्य पुंज बिना मिले न संता, असत संगति संसृति कर अंता। इहाँ बैठे तेकर का फायदा दाई, जान रहे हो? संसृति माने आवागमन के चक्कर। कभू हाथी, कभू चांटी, कभी बइला, कभी भैंसा, कभी कोलिहा, कभी कुकुर, कभी फाफा, कभी मिर्गा, कभी चिरई, कभी चिरगुन, ये बनत हन ना 84 लाख योनि। ये अगर चक्कर काटे कोई दम हे, त इही का सत्संग। सत्संगति संसृति कर अंता। संसृति माने आवागमन के चक्कर। इही जगह हे मोर दाई ददा हो। तभे भगवान नवधा भक्ति में उपदेश दिस ना, प्रथम भगति संतन कर संगा। संतन माने बहुवचन, एक वचन नहीं। एक दिन रामायण सुने सेमराडीह, त अंतर जब, हाँ, नी तर। कई बार जीवन भर करत रह सत्संग, जहाँ मिल जाए। अउ सत्संग करे बर ना मोर दाई ददा, ये पंडाल कोई जरूरी नहीं हे, कोई जरूरी नहीं हे। मैं सही बतात हूँ, एको झन मत रहव, मैं रामायण पढ़ दूँ। कोनो नहीं रहव ना, मैं खंभा ल सुना के चल दूँ। खंभा में का जी थे? नरसिंह नाथ भगवान, भगवान के कथा ल भगवान हे सुना देती, दू गोड़िया नमक नहीं लगे। हैं? सत्संग करे बर देखो, रचि महेश निज मानस राखा, पाई सुसमय शिवासन भाखा। पार्वती ल का कथे दाई हो? शिवा। भोलेनाथ, ये रचना करने वाला कोन ला सुनाथे? माँ पार्वती ला। अब्बड़ अकन के जरूरत नहीं हे। सुखी जिंदगी जीना हे भैया, ओकर मंतर का हे? अगर सुखी जिंदगी जीना हे तो ओकर मंतर का हे? एके ठन मंतर हे का? पति पत्नी जहाँ एक मत होई, अउ ताको बिगाड़ करे नहीं कोई। जुग जोड़ी कोनो एक होगे ना गा, तो संसार में कोई माई के लाल में ताकत नहीं तोर घर ल फोरिया सके। जुग जोड़ी बराबर होना चाहिए। मगर का करबे, अब के जुगे जोड़ी बड़ अलकरहा हे। हाँ? मैं कई झन ला देखे हों, नौकरी वाला हो, चाहे धंधा वाला, चाहे खेती वाला हो, दिन भर बने कमाही गा। अउ घर आथे न, त अतेक ओकलावत आथे घर नहीं, वो घर में पाँव रखते साथ पानी देवे का, या मैडम बना जाथे, दू चार हम लोग पीवे का, चलही घर, चलही घर, चलही दीदी, नी चल। पूछे मोहि कि रहों कहाँ, और मैं पूछत सकुचाऊँ, अरे जहाँ न होहू तहाँ देहु कहूँ, तुम ही बताओ। भगवान राम कथे, गुरुदेव, 14 साल मोला बिताना हे, मैं कहाँ रहूँ? वाल्मीकि महाराज कथे, बड़ा पुटाम पूछेस गा। नहीं, मैं ठीक पूछत हूँ का गुरुदेव? ना, ना, ना। अच्छा, ये रत्नाकर डाकू मोर दाई ददा हे ना, जेन हा पल भर, देख, मुरारी बापू प्रवचन आप मन सुने हो। मुरारी बापू प्रवचन में का सुने? मुरारी बापू कथे, ए गाय के सींग, सींग के फुनगी टीप, ओमे सरसों के दाना रख। कतके बेर ले रुकही दीदी? कतके बेर ले रुकही वो सरसों के दाना? गाय के सींग अउ सींग के टीप, फुनगी, ओमे सरसों के दाना रख, वो कतके बेर ले रुकही? ओतकी अकन घलो ते सत्संग कर डरबे ना, तो तोर जीवन के नैया पार हो जाही। ये मुरारी बापू जी के कथा हे। ये रत्नाकर डाकू दाई जेन वाल्मीकि बने हे, एक नंबर के लुटेरा हे ना, पूरा राम के तक कहे ल नी आय गा, इतना रहा बता। पल्ला पर गे काकर? नारद जी के। ये रमता जोगी बहता पानी, करताल धरे हे, तमूरा धरे हे, ढाक झोली धरे हे, रेंगत। हाँ। श्रीमान नारायण, नारायण, जाओ, पल्ला पड़ गे एकरे। रत्नाकर डाकू कथे, अब फंसिस रे मुर्गा। अइसे धरिस ओला चिपोट के। निकाल, निकाल, नहीं तो 9 इंची पेल दूंगा कथे। पेल दे भले। रमता जोगी बहता पानी, मोर कर का हे? ये दे, तमूरा हे, चटका हे, ये दे ढारना, नून पुने काट माटन लोटा मोटा। ले ले। ठीक से निकाल। ए डार कनिहा मनिहा म खोचे होबे, निकाल। देख डर ना रे भैया, मैं कहीं तो नहीं धरे हों यार। अरे यार, फालतू आदमी पकड़ में आ गया। जा भाग। नारद जी कथे, सुन ले बाबू थोड़ा से। ए रे सत्संग देखत रहो। थोड़ा सुन ले बाबू। अरे क्या सुनाएगा तू? फालतू फोकला आदमी, भाग जा यहाँ से। अरे नहीं भागूंगा, मोर बात ल कन सुनबे। ले बता का सुनाबे ते। देखो संयोग। अच्छा ये बता, ये तोर रोज के बूता हे? हाँ, रोज के बूता हे। तब ले दिन में के झन ला लूट डरथस, रात के लूटे हो, रात के के झन के पैसा कौड़ी नंगाथस, के झन के सोना चांदी नंगाथस, कतको। ओकर से ते काय करथस? काय करूं गा, मोर परिवार ला पालथों मैं, दिन मान काम वाम थोड़े करथों मैं, मोर ही बूता हे। त बड़े बड़े घर दुआर मन हे? हाँ, बड़े बड़े घर दुआर, खेत खार, घर दुआर, गाड़ी मोटर। अच्छा, बीवी बच्चा? हाँ, हवे। अच्छा, एक काम कर बाबू, ते रोज दिन ये लूट लूट लेगत हस, कोनो देथस हस, काकरो गला रेतत हस, काकरो हो कहीं करत हस, अउ तोर परिवार खर्राटा दे सुतत होही, हाँ? मैं दिन मा सुतथों, मैं रात के सुतथों। अच्छा, त ये बता, ये जो ते गलती करत हस, चोरी हारी वाला, लूटपाट वाला, एकर सजा तोला मिली। अरे जब मिली तब मिली, फालतू मोला उपदेश मत दे। नारद ल मारे बर तैयार हे, मैं जब मारबे त मार ले रे बाबू। काबर जानत हो ना दाई ददा? खोद खाद धरती सहे, अर काट कूट बन राय, अर कठिन बचन साधु सहे, सबसे सहा न जाय। मारबे त मार ले बाबू, लेकिन मोर बात ला थोड़ा सुन ले। जा, जा, थोड़ा घर जाओ, तोर बाई बच्चा ला पूछ के आबे। ये जो करम करत हस ना, एकर फल ला तिही भर नी भोगस, उहू मन भोगही का, पूछ के आ। अच्छा, ते मोला बुद्धू बनात हस भागे बर? जरूर तोर कर हे। अरे कहेच नहीं हे गा, नारद ला रुख में बांध दिस। कोन हे? ये रत्नाकर डाकू रुख में बांध दिस, हो सकथे भाग जाबे कहिके, अउ घर गिस। घर जा खाक परी, "खोलवाओ।" "खोल रे बेटा।" कथे, "अरे बड़ा तगड़ा माल आय होही रे, आगे कहीं न कहीं लूट के लाय थे, कहूँ बूता हे ओकर।" भड़ांग ले दरवाजा खोलिस। "कहाँ हे बेटा?" "सुते।" "अउ तहूँ सुते रहे?" "हाँ, महूँ सुते रहे।" "ये बताओ, ये रोज दिन में चोरी हारी करके लाथों, कभू कोनो ल भोंग देथों, कोनो ल कहीं कर देथों, अउ लूट लूट के लाथों, ते ओरमा झोरमा पहिने, ते लूटेच वाला तो हे, तहूँ त नी कमा हस। अउ वो टूरा खर्राटा मारत एसी म सुते, उहू लूट।" उठा ओला। उठ रे, ओलू गोलू मोलू, उठ। हाँ, काय ददा? हाँ, ये बता बेटा हो, मैं ये जतका पाप करके लानत हों, तेला हकरा खात हों, तान तपट देख सुतत हों। एकर करम के फल मोला मिलही, त तहूँ मन थोक बहुत भोगहू कि नी भोगो? माईलोगन कथे का, हमर छेनी अंगरी धर के सात भांवर किंजारे, तेकरे बर किंजारे। हैं? पोसहूं कहिके त लाने हस का? अ ते चोरी करके लानस, ते कहीं करके लानस, मोला पोस। समझ गे नहीं दाई, वो छेनी अंगरी। अब कते कते अंगरी धर के घूम के आव आप मन? मोला एक ठन में छेनी अंगरी के याद आ जाथे मोला गा। एक जगह बिहाव में गे रहेंव गा, नानेच किन बात हे। बिहाव में गे रहेंव, अब भांवर किंजरत रहे दाई वो भांवर। अब लुगरा म तोपा रहे तेला का जानबे गा। अब भांवर किंजरत हे, दतनिंग दंग, दतनिंग बाज, मस्त बाजा बाजत हे। मगर भांवर किंजरत किंजरत वो लड़की अड़बड़ रोय। मैं कथों, अतक खुशी के दिन में ये लड़की कइसे रोथे भाई? का बात होगे? अउ घरोधी सगा हे गा, वो मोला बड़े पापा माने वो लड़की। मैं एकदम हकीकत घटना हे ना, मैं कथों कस बेटी, इतना सुंदर सुख के समय हे, पूरा परिवार खुश हे, ते रोवत हस, ते काबर रोवत हस बेटा? हम काला बतान बड़े पापा, हम का, त का होगे बता ना वो, कइसे रोवत हस बेटी, काबर रोवत हस ते? हाँ, काला बतान बड़े पापा, हाँ। इशारा करिस गा, हाथ डाल ला, त वो तोपा रहे लुगरा में। कइसे का होगे बेटा? त तू दे, आय, का? त लुगरा उतार के देखे त अइसन लइका खतरा रहे वो, वो दूल्हा टूरा, अस खोटई खोटत रहे गा अंगरी ला, अस खोटई। कइसने धरबे रे? ले बता, आपके लइका मन बड़ा अलकरहा हे ना गा? हव ना जी? अरे, मर्यादा नाम चीजे नहीं हे, मैं बतात हूँ ना गा। ए गौ, ए पीला सांपी वाला बबा, ये बता मोला, पहिली पहिली तोर बिहाव हो रहिस होही, त तोर दाई ददा के आगू म तोर बाई संग गोठियावस? नी गोठिया। इतना मर्यादा, सही दाई हो। पहिली ना, हाँ, कुरिया म कोनो बहू हे, मजाल अपन दाई ददा के आगू म वो कुरिया म खुसर के बता। हाँ, इतना मर्यादा भाई, इतना मर्यादा। परछी म कोनो बहू खड़े ना, मजाल अपन दाई ददा के आगू म गिलास पानी दे के मांग देतिस। नी मांगे, इतना मर्यादा। जाव गा, खेत डहर जाव, बहू बेटा दोनों भेजते ना, त बहू का कथे, "हट, हम तोर संग गली गली नी रेंगन, ते आगू आगू रेंग चल, हम पाछू पाछू आवत।" संघरा नी रेंगे। खटपटी साइकिल में कोनो मइके चल देतिस ना गा, त आती तक, ओ, बहक करा, वह सियार ले उतर देतिस वो। "हट, हम तोर संग गली गली नी जान," साइकिल में बैठ के वो रेंगत आतिस बिचारी, इतना मर्यादा। अब तो कहाँ पाबे गा? अब तो अपने बेटा के बिहाव म जाबे ना, ते का बताबे गा? हाँ, अपने बेटा के बिहाव म जा रहे ना दाई हो। हाँ, टिकावन के बरस गोठियाई गोठियाथे दोनों जन, जन मन 5 साल के जानत तइसे। सही हे गलत? अब मान ले कोनो टिकावन में आ गे ना, ये पल्सर गाड़ी गा, त हफ्ता दिन में का कही बहू ह? "चल न जी, हमर मइके जाबो," त टूरा घलो पूछ पूछ हरत। हाँ, वो पूछ पूछ रहा। हाँ, आओ, आओ, ऐसे कही। त जी, मोजा लगाही, बूट पहिनही, निकालही गाड़ी ला, गली में एक लात मारही गाड़ी, हुई, हुई करथे। त गिद, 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 गिद दौड़त बहू निकलथे। वो लझरंग ले गाड़ी में बैठे। हमर मइके जाथन, बाय, बाय। हुई कर पूरा ससुर उड़ा। हे मर्यादा। नहीं। भगवान राम कथे, "गुरुदेव, मैं कहाँ रहंव?" ये हरे वाल्मीकि उल्टा। अच्छा, एक चीज अउ देख लो, ये वाल्मीकि जी ला अब वो पूछ के आइस, पूछ के आइस। का पूछे गाँव? काला बतावंव गुरुदेव, अभी कार गुरुदेव का अभी मारे बर तैयार हो गे, रस्सी ल हेरिस अउ चरण में गिरिस। आप कोन हो? कथे त मैं नारद। अरे बाप रे, नारद? हाँ। आपके बात कभी रद्द नहीं हो सके गुरुदेव, सत्य बात बोले हो आप। करम जो करई पाव फल सोई, अउ नीति निगम अस कहा सब कोई। बोए पेड़ बबूल के तो आम कहाँ ले होय। गुरुदेव, आज मोर आँखी खुल गे। नहीं हे स्वारथ लाग करे सब प्रीति, सुर नर मुनि के ही सब रीति। गुरुदेव, मैं पर के गला काटत हों, पर ल भोंगत हों, पर ल लूटत हों। परिवार सिर्फ खाने वाला गुरुदेव, मोर पाप के भागीदार कोई नहीं अन कहि दिस। अब समझ आगे बेटा? हाँ। तब बस गुरुदेव, आज से मैं बंद। कि बेटा बंद भर मत कर, राम राम जप। त राम कहे त केहे ल नइ आय राम ओला, राम कहे त मरा, राम कहे त मरा। नारद पूछथे, बेटा ए राम ल कइसे, तोला केहे ल नइ आय रे, मरा रब ले कइसे कथस? ते मोर आदत पर गे ना गुरुदेव। कइसे आदत पर गे? जा, कोनो आत रहिथे, अब मरा। अब मरा। काबर नइ बाँचे अबे? ए पाय मरा के एक आदत हे गुरुदेव। त राम बोल ना गा, राम कहे त मरा। नारद कथे, एक काम कर बेटा, मरच मरा बोल चल। त तीन घांव मरा बोलबे, एक घांव राम आथे, मरा, मरा, मरा। उल्टा नाम जपत जग जाना, अब वाल्मीकि भय ब्रह्म समाना। देख सज्जनों, इतना बड़े ग्रंथ जेला संस्कृत में लिखे हे बाबा तुलसीदास जी, तोला रूपांतरण करे अवधी भाषा में। संस्कृत में लिखने वाला, उल्टा नाम जपत जग जाना, हर वाल्मीकि भय ब्रह्म समाना। वाल्मीकि आज ओकरे आश्रम में आए। कोन? ये रचयिता हे सज्जनों, ये ग्रंथ के। गुरुदेव, मैं कहाँ रहंव? पूछेव मोहि कि रहंव कहाँ, अउ मैं पूछत सकुचांव। गुरुदेव मुस्कुराए लग गे, वाह राम वाह। ते पूछत हस कहाँ रहंव? मोला तो तोला बताए में संकोच लागत हे राम, ते कहाँ नइ हस तेला बता ना। जहाँ न होहू तहाँ देहु कहूँ, तुम ही बताओ ठाँव। कोन जगह नइ हस तेला बता। राम हाँसे लग गे, मुस्कुराए लग गे। वाह गुरुदेव वाह, मोर राज ला खोल देबे का? आओ, हाय, दुनिया नइ जानना चाहिए गुरुदेव। हैं? हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रगट होई मैं जाना। कहाँ नइ हस राम, कते जगह नइ हस? हैं? जर्रे जर्रे में, कन कन में तोर निवास हे राम, ते कहाँ? ये दुनिया में लीला करे बर आस ना राम, मोला पूछत हस ते सही पूछत हस, गलत नइ पूछत हस, लेकिन ये तो बता दे, तोर ओरिजिनल रूप में ते कते कर नइ हस, तेला बता। हैं? कते कर नइ हस प्रभु? राम कथे, मोला प्रभु मत बोलना गुरुदेव, ये दुनिया में मैं नर लीला करे बर आए हंव, मैं अच्छी तरह जानत हंव राम, ते बनवास का काटत हस, ये दुनिया ल ते बताए बर आ। अच्छा, एक बात अउ मोर दाई ददा हो, मैं निवेदन करत हंव, ये संसार भर में अगर सबले बड़े कोई तकदीर वाला हे, ते छत्तीसगढ़िया। मैं प्रमाण देत हंव आप ला ना। सुने मोर दाई हो, ये संसार, भारत के बात नइ करत हंव, ये संसार भर में अगर सबले बड़े कोई तकदीर वाला हे, तो कोन? ये छत्तीसगढ़िया। अब कइसे? ये संगवारी मन नइ गे रिहिस, मैं गे रहे हंव कनाडा, नहीं गा, नागालैंड, नागालैंड। अउ नागालैंड में गा अइसे विचित्र कार्यक्रम रहय, पूरा विश्व के कलाकार पहुंचे रहिस, पूरा विश्व के। हाँ, छत्तीसगढ़ी अउ हिंदी बोलइया नइ रहय, इतना फर्राटा अंग्रेजी बोले। अउ उहाँ ना छह झन रहय मास्टर मन, अउ एक झन मैडम। अउ ओमन सब परिचय लेवत चालू करिस गा, कार्यक्रम होना रहय। अउ एक चीज बता देंव मोर दाई ददा, हमन छत्तीसगढ़िया मन अइसे छत्तीसगढ़िया हरन, ते कोई संसार के कोई जगह लेग जा गा, हमन अलग चिन्हा जाथन। हमर छत्तीसगढ़िया के एक विचित्र पहिचान हे। ते दुनिया में कोनो कोनो लेग जा गा, छत्तीसगढ़िया अलगे दिखही। अब शुरू करिस गा, सब ला परिचय पूछे, आप कहाँ से, आप कहाँ से, त अंग्रेजी में बोले, "What is your particular introduction?" अइसे कहा जाता हे, फर्राटादार अंग्रेजी बोले गा। मैं यहाँ से, केरल से, कोई यहाँ से वहाँ। अब हम सुकुरदुम हो गेन जी, हमन कइसे करबो दादा? हमर संगवारी मन कथे, "तिही देबे रे भइया उत्तर ल यार, नहीं तो महूं ल तो अंग्रेजी नइ आय जी।" नहीं तभे तिही बोलबे भई। हमन बइठ के गोठियात रहन गा, तेकर ले त हमर छत्तीसगढ़ बढ़िया हे जी। जिहाँ बढ़िया राम सत्ता होथे, जस गीत होथे, रामायण होथे, अइसे हमन गोठियात रहन। त what is Chhattisgarh? Who is Ram? अरे मर गेन यार, एकर मारे। सब अंग्रेजी बोले भई। ओमे के एक झन रहिस ते ह ना हिंदी समझे, बाकी सब अंग्रेजी वाला हे गा, फर्राटेदार अंग्रेजी बोले। ये झन रहय ते थोड़ा हिंदी समझे। अब हमर मन करा आके दम लगा, "What is your particularly introduction?" ऐसे कि हमन मुंह फाड़ दे रहे दादा। मैं कथों अइसन में नहीं बने रे। मैं कहेंव, "सर, हमन हरन छत्तीसगढ़िया।" "यस, यस," ऐसे कथे। "यस, यस, सर, हमन हरन छत्तीसगढ़िया।" अउ छत्तीसगढ़िया के परिभाषा का हे भैया? हैं? हम कहेन, "गुरुजी, हमन हरन छत्तीसगढ़िया, हमन दिखथन करिया करिया, अउ खाथन हड़िया हड़िया, पर गोठियाथन बढ़िया बढ़िया, हमन हरन छत्तीस।" ये हमर छत्तीसगढ़ के परिभाषा हे। हाँ, मोर दाई ददा। अब पूछिस, "Who is Ram?" अब कहेन, अब नी बने रे। हम कहेन, अब हमर बासी चटनी वाला अंग्रेजी अब सुन। किहिस, "Who is Ram?" मैं कहेंव, "Sir, Ram is foundation of the all world." "Yes." मैं कहेंव, "Sir, Ram is foundation of the all world. Ram is God." अच्छा, गॉड की स्पेलिंग का हे भैया हो? GOD, अउ उल्टा कर दे, DOG, कुकुर। "यस, यस," कथे, कुकुर कहां त बोले यस का? काला जानी कुकुर शब्द ल जानबे नहीं करे होगा। हाँ? हैं? DOG कर दे, डॉग, डॉग माने कुकुर दाई। कुकुर, यस, यस, थोथना के यस। हैं? कुकुर कहां त बोले यस। अब मैं कहेंव, "sir, Ram, RAM, what is the meaning of the RAM?" मैं कहेंव, "Sir, right action man is Ram." Yes. Right action man is Ram, मतलब जे सत्य के राह में चले अउ चल के दुनिया ल दिखाय कि एदे रास्ता में जाय में तोर कल्याण हे, ओला कथे राम। राम ए दुनिया में ना सत्य के राह में स्वयं चले सज्जनों। अयोध्या के राजगद्दी त्याग दिस, जंगल जंगल घूमिस। हाँ? कोल किरात से जाके मिलिस, सबरी मैया केवट से मिलिस, ये दुनिया ले एक सूत्र में बांधे काम सिर्फ राम करिस। मैं कहेंव सुन, ब्रह्मा ल जानथस? I don't know, काला तोर ददा पुरखा जानबे। गॉड मने गॉड, बस, नहीं जाने का बाहर के आदमी मन। हमर छत्तीसगढ़ जैसे कहीं नहीं है जी। हाँ, मैं कहेंव सर ब्रह्मा ल जानथस, विष्णु? No, no, I don't know कथे। सुन, ब्रह्मा कोन हे? ब्रह्मा बनाने वाला कोन हे? ब्रह्मा कहाँ पैदा होय दाई? विष्णु भगवान के कमंडल से। अब विष्णु भगवान ला कोन बनाय हे? राम बनाय हे। प्रमाण कहाँ हे? इच में हे रामायण में। देखो ये राम कोन हे मोर दाई ददा, साधारण मत समझ लू, राजा दशरथ के बेटा ना। ये ब्रह्मा विष्णु महेश कोन हे? जासु अंस उपजे बहु नाना, शंभु बिरंचि विष्णु भगवाना। राम कोन हे? देखो सज्जनों, ब्रह्मलोक, विष्णु लोक, शिव लोक, सतलोक, फेर ओकर बाद में साकेत, ये राम ही हरे। एला कोई विष्णु का अवतारी मत समझो ना, एरे गेरे मत समझो। ये कोन हे? जासु अंस उपजे बहु नाना, शंभु बिरंच विष्णु भगवाना। एक सेकंड में करोड़ों करोड़ों ब्रह्मा विष्णु महेश पैदा करने वाला राम। माँ सीता कोन हे दाई? जनक सुता जग जननी जानकी। पहली राजा जनक के बेटी कहाथे, ओकर बाद जग जननी, दुनिया के माँ। ये सीता कोन हे? उपजहि जासु अंस बहु खानी, उमा लक्ष्मी अगनित ब्रह्मानी। जे एक सेकंड में ना, एक सेकंड में पार्वती, लक्ष्मी, ब्रह्मानी, सेकंड में करोड़ों पैदा कर दिस। ये हरे सीता। एला राजा दशरथ के बहू मान के मत चलो। एक सेकंड में ये लक्ष्मी, पार्वती अउ ब्रह्मानी सेकंड में पैदा कर दिस करोड़ों करोड़ों। वो हरे। तब ब्रह्मा के बनैया कोन? विष्णु होगे। विष्णु के बनैया कोन? राम। अउ राम कोन हे? राम कोन हे? निराकार ब्रह्म, जेकर कोई आकार नहीं हे सज्जनों। हाँ? मनु अउ शतरूपा जब तपस्या करिस, ये ब्रह्मा, विष्णु, महेश, ये 24 बार आए, 24 बार, लेकिन नहीं ध्यान दिस। जब हे राम अइस तभे। हाँ, किहिस तोर स्वरूप का हे? देखो सज्जनों, भगवान का बोले, न मैं निराकार हूँ, न मैं साकार हूँ, भक्त की भावना से तदाकार हूँ। तोर जइसने भाव ओइसने पाबे। त ये निराकार ब्रह्म राम, ये राम के बनइया कोन? ये राम के बनइया कोन हे सज्जनो? इही रामायण में प्रमाण हे। ये रामायण के बनइया कोन? हमर छत्तीसगढ़ के बेटी, हमर छत्तीसगढ़ के बहिनी, हैं? हमर छत्तीसगढ़ के महतारी कोन? माँ कौशल्या। प्रमाण कहाँ हे? इहिचे में हे रामायण में। का लिखे? व्यापक ब्रह्म निरंजन निर्गुण विगत विनोद, अउ सोई अज प्रेम भगति बस कौशल्या के गोद। त ये संसार भर में अगर सबसे तकदीर वाला हे मोर दाई ददा हो, तो हम छत्तीसगढ़िया। जे निराकार ब्रह्म ला घलो ना, ये पेट में रख के हमला पाए बर दे देथे। कोन? माँ कौशल्या। आज उही राम पूछत हे, पूछे मोहि कि रहो कहाँ, अउ मैं पूछत सत चाम, अउ जहाँ न होहु तहाँ देहु कहे, तुम ही बतावो ठाम। ये राम, ते कते कर नियत तेला बता। राम कथे, बड़ा गड़बड़ कर देस प्रभु। कइसन करत हस गुरुदेव भगवान? मोर राज ल खोले के कोशिश मत करना गुरुदेव। त बता ना कते कर नियत तेला गा। भगवान राम कथे, गुरुदेव, ये दुनिया में जब नर लीला करे बर आहूं ना, ते लीला सफल करे बर आपे रास्ता बताओ। भगवान राम ल कथे, सुन, ठहर जा, अब मैं बताए के चालू करत हों तोला रस्ता। अब बताथे सज्जनों, कइसने कइसने बताथे। चलो एक भजन के बाद देखथन, बोल सियापति रामचंद्र की। अउ कइसने होना चाहिए मोर दाई ददा हो? ये देख, 14 स्थान बताई, सब कोई टमड़त चलहू। कइसने होना चाहिए भगवान? कहाँ रहना चाहिए भगवान? चलो ये भजन में। ये हिरदे, ये ऐना, ये हिरदे के ऐना मा देखों मैं तोला राम। मोर सौंरा सलोना सिया, मोर सौंरा सलोना सिया। तेरा। सियापति रामचंद्र की। कते करा रहे दीदी हो? मैं भुला गेंव। विपाक क्यों ना घेरी बेरी पूछूं कि कते करा? कते करा रहे भैया? क्या है? मैं, आए? हाँ, हाँ, कोनो चेत कर। देख, मैं घेरी बेरी पूछूं, कारण बताओं दाई हो, राम, बताई देथों कारण ला। मैं काबर घेरी बेरी पूछूं कि तेकर कारण बता। देखो, इहाँ त बने बेरा बइठे हन गा, इहाँ बढ़िया बेरा बइठे हन गा। मान ले प्रतियोगिता, देख किशोर भाई, प्रतियोगिता मंच में रात किन 12 बजे जाबे, कोन रही चल बता? कोनो रही? कहाँ माइक वाला कहाँ चल दिस गा? कति चल दिस जी माइक वाला? ओहो, ओकर बिना मोर कामे बिगड़ जाही गा। पानी पिये ल गे हे जी? अच्छा, अच्छा। ले वो आन दे, बइठन दे, तब ठिकाना परही। 12 बजे रात की प्रतियोगिता मंच में जाबे, कोन रही गा? हैं? दू चार झन दाई मन, दू चार झन भैया मन, बाजू में संचालक महोदय, पाछू डहार निर्णायक गुरुजी मन, बाँचे खोचे माइक वाला, ए जी माइक वाला, ते कहाँ चल दे रे, मोर काम बिगड़ गिस तोर बिना। अच्छा ये बता, एमन चल दिही तान ते चल देबे का? नी जास नी। अच्छा तोर पैसा ल दे रहे गा? नी दे, ओकरे बर तो ओड़ा ल देखते बइठे। फोकट में बजाही गा? नी बजाय नी, नी बजाय फोकट में। ओकरे बर ते बइठे। अब गांव के नाम नी बताओं, सुने दाई, गांव के नाम नी बताओं, हैं? 12 बजे, अच्छा, ये रामायण ला प्रैक्टिकल ग्रंथ कहे गे, आचरणीय ग्रंथ हे। राम, मोर डहर देखा वो, मोर डहर देख, मैं प्रैक्टिकल करत हूँ, चल। प्रैक्टिकल करके बतात हूँ ना। चल छोड़, चल छोड़। मोर डहर देखो दीदी, मोर डहर। एक आय हमर छत्तीसगढ़ के, बिन खाए बइठे हो का हो? हैं? एक आय हमर, मैं बताहूं तब बनी। ये हमर छत्तीसगढ़ के का ए? मर्यादा। का ए? मर्यादा। अब कहाँ पाबे गा? अब तो सियान दाई मन भला पाबे, मस्त अपन मुंह ढांके। अब के बेटी बहू मन के लुगरा ल देखबे ना, काकरो एक, काकरो बीच में, काकरो चेचेड़ा, काकरो पूरा वो ढांकी धुन नहीं, ओकरो गारंटी नहीं है। हाँ जी। तग, पूरा ससुर घासर के रेंगही तभो ते कहीं नहीं कर सकत। अलकरहा जमाना तो हे गा। हाँ, हम एक गांव गेंव, गांव के नाम नहीं बतावंव, एक गांव गेंव, सुने भैया हो, त गेंव ना, त 12 बजे रात के बइठे, छह सात झन दाई मन मस्त से मुंह, अच्छा, मोला प्रसंग का मिले रहय, रे नृप बालक काल बस। लक्ष्मण परशुराम संवाद मोला मिले रहय गा, हमें टीका कहत रहंव। छह सात झन दाई मन इतना मस्त मुंह ढांक के सुनत रहिस जी, मैं खुश हो गेंव भाई। मगर इतना बिधुन हो सुनत रहय, इतना बिधुन हो के मैं कथंव तोर आसन कइसे डोलत तेला बता। हैं? मैं का कहत, बढ़िया मुंह ढांक के सुनत रहे या, मुंह ला ढांके तरी तरी खराटा बिछाय। एकरे सेती कहेंव वो घेरी बेरी पूछहूं। ठीक है? पूछेव मोहि कि रहंव कहाँ, और मैं पूछत सकुचाऊं, अरे जहाँ न होहू तहाँ देहु कहूँ, तुम ही बताओ। कहाँ नहीं है राम? हरि व्यापक सर्वत्र समाना, अपरिमित प्रगट होई मैं जाना। कहाँ नहीं है राम, ते कते करनी है। पर सुन, अब बताय चालू करिस सज्जनों, जिनके कर्ण समुद्र समान। देखो सज्जनों, कान से चालू करत बताय के। सबसे प्रथम काम, ये नवधा भक्ति में ना श्रवणम कीर्तनम विष्णु पाद से श्रवण से चालू। जिनके कर्ण समुद्र समाना। अब ओ दाई दीदी हो, 2 दिन ले इहाँ कार्यक्रम हे, 3 दिन ओकर बाद में अभी शायद वो भागवत होने वाला है ना। बहुत किस्मत वाला हो आप मन मोर दाई ददा हो। ये कान कइसना होना चाहिए दाई? जिनके कर्ण समुद्र समाना। समुद्र के ओकर स्वभाव का हे समुद्र के? चाहे नरवा के पानी जाय, चाहे ढोड़गा के पानी जाय, चाहे झोरखा के पानी जाय, चाहे दुनिया भर के जतका पानी, मगर समुद्र कभी नहीं कहय मत, अब के पूरा हो गया। जतका चल दिही जी, सब ला समा डरथे हो गा। जिनके कारण समुद्र समाना। ये राम, जेकर कान आपके कथा सुनत सुनत कभी नहीं अघाय। अउ अघाथे ते कोन ए? रामचरित जे सुनत अघाही, अउ रस विशेष जाना तिन नाही। जे राम के कथा सुनत सुनत अघा गे, चल ना उहीच राम, उही सीता, उही रावण, उही, चलो चल। त ओकर चक्कर में मत रहू मोर दाई हो। हाँ, ये राम कथा वो कथा ए, जे नित नूतन रोज नवा ए, रोज। रामायण अलग नहीं मोर दाई हो, कहने वाला अलग। एमे जतकी ते खोदबे, ओतकी रस निकलथे। अच्छा, ये बताओ, एक दिन के पुराना पेपर ला कोई बर्दाश्त करथे? एक दिन पुराना पेपर ला दे, "ए, भगा यार, तमाशा।" ये कतका दिन के पुराना हे, चल बता। हैं? ये कतका पुराना? ते रोज पढ़बे, रोज नया, रोज पढ़बे, रोज नया। राम कथा जे सुनत अघाही, अउ रस विशेष जाना तिन नाही। जे राम कथा सुनत सुनत कोई अघा गे, असकटा गे, भजन उही छतो, त समझ ओकर से मूर्ख कोई नहीं। ओला कोई रस नहीं हे भगवान के प्रति। अउ एक बात अउ निवेदन, राम भगति जिनके उर नाही, अउ कबहु न तात कहूँ तिन पाही। कबीरदास जी के बोली अउ बाबा तुलसीदास जी के, जे आदमी करा कोनो भगवान के प्रति प्रेम नहीं हे, राम भगत जिनके उर नाही, कबहु न तात कहूँ तिन पाही। जे राम कथा के प्रति प्रेम नहीं रखे ना दाई, ओकर कर भूल के भी राम कथा नहीं बोलना चाहिए। तभे कबीरदास जी बोले हे, शिक्षा वा को दीजिए जाको शिक्षा सुहाए, अउ अनधिकारी को शिक्षा दिए तब अपने हीनता। मूर्ख इंसान ल ते मत समझाओ। मूरख मूड़ पहाड़ हे, मारे लगे ना सेल, अउ नदिया के रेती ल पेरबे रे अंधरा, कहाँ निकलही ते? हाँ? जे आदमी भगवान के प्रति प्रेम नहीं रखे ना, मूर्ख इंसान के सामने अपन खोपड़ी खपाए कभी कोशिश नहीं करना चाहिए। अरे एक और चीज बताओं दाई हो, ये कलयुग ए, आप गए अउ तीनों घाल नहीं, अउ जे कहूँ सत मारग पर पाल नहीं। जे आदमी ना कोनो चल ना यार, ऐसे किस ना, कभी भूल के मत ओकर संगत करू दाई। अपन मरही त मरही, तहूँ ल ले डूबही। बढ़िया राम कथा में रात हस ओकर चल ना, उही उही तो हे, त समझ ले वो तोल पेरही, नहीं बचाय। मत जाओ ओकर संग में, भगवान की कथा सुन। प्रभु के कथा में जो रस हे दाई, जीवन भर तो हटर हटर कमाना। मैं नहीं कहत हूँ कि भगवान कथा सुनना हे त बस लोग लइका सब ला छोड़ दे, मूड़ में राख डार के निकल जा ना। वैसा नहीं करना चाहिए, कभी भी नहीं करना चाहिए। रह, परिवार में ही रह, परिवार में ही रह, पर कैसे रह? जैसे घुई कीरा दाई, हैं, लद्दी निकलथे, ठन ठन ले साफ। हाँ, ऐसे रह। राम कथा सुनने वाला, जिनके कर्ण समुद्र समाना, जेकर कान समुद्र की तरह, अर्थात जीवन भर कथा सुनत रही, लेकिन ओला असकट नहीं लागे। अउ सुना, अउ सुना, अउ भगवान के कथा सुने में ही मुक्ति हे दाई, ये परिवार के कथा सुने में कुछ नहीं हे। याद रखो जीवन में सज्जनों, मोर नजर के सामने घटना घटे हे, तेला मैं आप ला बतात हूँ। ये परिवार में रह दाई, लेकिन ना कैसे रहना हे, गृहस्थ जीवन जैसे जीवन नहीं। हाँ, ये गृहस्थ जीवन सबसे श्रेष्ठ जीवन। छोटकुन बात बतात भैया, ये कहानी नो हे, देख लो जीवन में होथे का चीज, तेला अंदाज करो आप। डोकरी अउ डोकरा, तीन झन बेटा, तीन झन बहू, एक झन बेटा नौकरी वाला, दू झन धंधा वाला, डोकरा एकदम लट्ठर गे गा। अब तब बस रेंगी दी तइसे हो गे, नीथे भी तइसे लाग गे। डोकरी कथे, "अरे बेटा हो, आय, तोर ददा नीथे भी तइसे लागथे रे।" त कइसे करन दाई? "मत जा बेटा ड्यूटी।" "अरे, तहूँ दुकान पानी मत खोल बेटा आज।" त का करन? चलो, पूरा परिवार जल्दी जल्दी नहाओ खाओ, अउ सियनहा जो भी पीही अलवा जलवा ओला चाहे फल के रस होय, जो पिए बेटा, ये कहींच नी पिए, अब नी बांचे हे गा। सब पूरा परिवार नहा खा के तैयार। अइसने परछी, पुराना जमाना घर, बीच दुआर, पाछू डहार ढेंकी परछी, यहू डहार घर, उहू डहार घर। अब किहिस डोकरी, अरे बेटा। काय दाई? अपन बड़े बेटा ल किहिस, ये बेटा। काय दाई? एक काम कर बेटा, ये तोर ददा नी थमे भई, ता तोर ददा ल तोर छाती म ओधा ले बेटा, तोर छाती म ओधा ले अउ ओला पूछ। का पूछों दाई? अरे कोनो रुपया पइसा दे होही त पूछ ना गा। मर जही डोकरा ह, तुंहर मुंह पेरा गोंजा जही बेटा। पूछ। कोन कहाथे? डोकरी। अब देख परिवार के हालत ल देख ले ना। पूछ बेटा, पूछ। त ददा ल अपन छाती म ओधाइस। अब पूछे के चालू, ददा, कोनो ल कहीं उधारी दे हस गा? ये डोकरा भी अइसन डोकरा रहय, ढेंकी परछी डहार ल एक टक देखे। अब पूछे ना त मुंह भर काहे, कुछ बोलेच नहीं गा। कोनो ल कहीं दे होबे त बता दे न ददा। अरे बता देबे त अभिन में मांग डरबो ददा। त डोकरी का कहे, बता दे सियान, बता दे, लइका मन के मुंह में पेरा गंवा जाही। हैं? लइका मन के मुंह में पेरा गोंजा जाही, बता दे। कोन कहाथे? डोकरी। अभी डोकरा अइसन डोकरा, कोनो ल दे होबे बता न ददा। वो ऊं के सिवा दूसरा बोलबे नहीं करे गा। डोकरी कथे, छोड़ बेटा, तोर से नहीं गोठियात। अरे, अरे छोटू, कहाँ बेटा? काय दाई? एती आ बेटा, तेरे, ते आ, तोला बताही आ। ओधा बेटा, तोर छाती म तोर ददा ल ओधा ले, पूछ। ददा, कोनो ल उधारी बाढ़ी पइसा दे हस गा? दे होबे त बता दे न ददा। डोकरी कथे, भई गे रे, तहूं नी बताय। अब, ए छोटकी बहू। काय दाई? एती आ बेटी। तिही एला चाहा पानी देवत रथस बेटी, तोर संग गोठियाथे। आ, आ, आ ते पूछ। ओधा ले बेटी, छाती म ओढ़ा तोर बाबू ला ओधा ले। अब पूछ। त छोटे बहू पूछिस, बाबू, कोनो ल उधारी वो दे होबे त बता दे न बाबू। पर पूरा परिवार में कोनी बोलत हे ना कि मरे के पारी आगे ददा, राम बोल, मरे के पारी आगे ददा, भगवान के नाम ले। न डोकरी कहाथे, न बहू कहाथे, न बेटा। सब लगे हे काजित बर, कोनो ल कहीं दे हस का, बस उहीच ल बता। अब छोटे बहू, अब वो डोकरा घलो असकटा गे गा। अब असकटाइस ना, त आखिरी बेरा म ना डोकरा ना, वो ढेंकी परछी डहार ल देखत रहय गा। अउ डोकरा ना जोर से बोलिस, "बचू!" अइसे कहिके पट ले मार। त काला देखत रहिस वो डोकरा? ठूठी बाहरी ल बछरू चखलत रहय, तेमे ओकर नजर रहिस ले। का होही एकर बता? हैं? अंतमति सो गति। ये परिवार तोला तरन नी दे सज्जनो, रा। मगर कइसे रा? अब तो आज के जमाना म ना हर गांव तरिया रोजगार गारंटी म खना गे। पुरइन पत्ता कइसे रथे देखेव नी दाई हो? हैं? कमल के फूल पुरइन पत्ता। कहाँ जागथे पुरइन पत्ता ह? लद्दी म। जीथे कहाँ? पानी म। पानी ल ओला पुदक के निकाल दे, 2 घंटा म अइला जाही। सांझ के होत ले माखुर सही रमजा जाही हो, नी बांचे। अउ नहाय जाबे तब चार बूंद पानी कोनो पुरइन पत्ता म पर गे त। ये बता, पुरइन पत्ता ढरका दे धुन पानी ढरक जथे। अंदाज करेन गा? नी करेन। हैं? चार बूंद पानी कोनो पर गे त गरगर ले ढुल देथे। पर ये बता, ये पुरइन पत्ता कथे, "अरे पानी, मैं हा तोर बिना नइ जी सकों।" एला मैं जानत हूं। तोर ले अगर पुदक के निकाल दिही न त नी बांचों। मैं हा तोर बिना नइ जी सकों, एला मैं जानत हूं। मगर एकर मतलब ये नइ हे कि ते मोर मुड़ में चढ़ के रबे। तुरंत उतार देथे पुरइन पत्ता। हाँ? अच्छा, ये बताओ गा, हमन अपन बाई, बेटा, बहू, घर दुआर, खेत खार, नौकरी चाकरी, धंधा पानी बिना हमन जी जबो गा? नी जी सकन। लेकिन हमन मुड़ में बोही चलथन, ये मोर बड़े बेटा बर, ये मोर छोटे, तो ना बेटा बर, मर जबे त कहीं नी लेगा। हैं? त रह, परिवारे में रह, लेकिन पुरइन पत्ता की तरह एक पर्दा बना के रख। रह नाती पंथी बहू बेटा सन रह, लेकिन भीतर से एक पर्दा रखे रह, ते आसक्त मत हो में। नहीं फेर फेल खा जाबे सज्जनों। तब सबसे प्रथम स्थान कहाँ है? जिनके कर्ण समुद्र समाना। जे भगवान के कथा सुने बर कभी नहीं असकटाय, भगवान के कथा सुन सुन के नहीं अघाय, हमेशा प्यासा रथे, वो तृप्त नहीं होय सज्जनों। समुद्र में चाहे कतको पानी जाय, कैसनो पानी जाय, एक निवेदन हो, कथा कहइया कैसे तेकर चक्कर में मत रह। समुद्र ये नहीं दिखे कि गंदा पानी आथे ते अच्छा पानी आथे, ते नरवा का आथे, ते ढोंड़गा का आथे, धुन शहर के नाली का आथे, वो नहीं देखे। जतका आथे सब। एकर सेती ना कथा सुने ल कभी भी आना है मोर दाई ददा हो, दू चीज बिल्कुल छोड़ के आना चाहिए आदमी ला। का का दू चीज? एला मैं जानथों अउ ये अइसन नो, ये कभी नहीं सोचना चाहिए। ते काला जान डरबे बता तो? के ठन रामायण पढ़ डरे ते जान डरबे जी? अरे जादा जादा 10 पढ़बे, 20 पढ़बे, अउ का पढ़ डरबे? रामायण सत कोटि अपारा, 100 करोड़ रामायण है, कते ल जान डरबे ते? ये अहंकार लेके कभी नहीं आना चाहिए। एला मैं जानथों अउ ये अइसन नो हे, कते नो हे तेल ते कइसे जान डरबे? नहीं, ये दो चीज बिल्कुल छोड़ के आना चाहिए मोर दाई। कइसे बाबू? हौला में पानी भर के जाबे तब भर के आबे, तुम खाली धर के जाबे तब भर के जाबे त का अपन मुड़ी में भर के लाबे हो? हैं? हौला ल खाली रख, एला खाली रख। ये कभी नहीं भरे, कभी नहीं भरे। हाँ, अउ जे जबरन कोनो भर डरिस ना, त समझ वो अज्ञानी आदमी नहीं बन सके। चलो, अब आगे कहाँ कहाँ रास्ता बताथे, आगे देखते हैं। लकड़ी जल कोयला भई, कोयला भई, कोयला जल भई आज। अरे मनवा तन ऐसे जले कि कोयला बने। अरे मनवा तन ऐसे जले कि कोयला बने ना। ए रे संगी, का राखे हे माटी। ए रे संगी, का राखे माटी के। भगवान ला प्राप्त करना हे सज्जनों, तो कलयुग में दिखने वाला नहीं हे। अउ रोज भगवान हमर करा आथे जी, रोज। मैं नहीं कहत हंव। कबीरदास जी का बताइस? त्रिकुटी घाट स्नान जो करही, रवि सुषमा सुख होई, अउ हंसा खेल करत साजन सन एक महल में। रोज भगवान आथे हमर करा। कब? ओकर बेरा नहीं। हर जीव ए संसार में सज्जनों एक क्षण के लिए ना, एक क्षण के लिए अति खुशी हो जाथे। 24 घंटा में एक बार निश्चित। आवत, जावत, खावत, पियत, सुतत, उठत, बइठत, वो पता नहीं कतका बेर परमात्मा, जतकी बेर आत्मा को खुशी लगे ना, समझ ले परमात्मा हमला स्पर्श करके निकलत। हम गलती करथन। इस सत्संग में आबे तब ये जानकारी होथे सज्जनों, घर में बइठे रहे से नहीं मिलने वाला हे। तो सबसे प्रथम, जिनके कर्ण समुद्र समाना, जेकर कान समुद्र की तरह हे, मतलब समुद्र की विशेषता उही हे कि कोन का कइसना पानी, एकर से लेन देन नहीं हे। आथे भई, आथे। त कथा सुने ल आना हे ना, त एदे कथावाचक बढ़िया हे, एदे कर अच्छा हे, नहीं, नहीं, कथा तोर सब अच्छा हे। कथा कभी गलत नहीं हो सके मोर दाई ददा, कभी गलत नहीं हो सके। हमर नजरिया गलत हो सकथे, हमर सुने के ढंग गलत हो सकथे। हम इहिच ल कैंची बरोबर कतरबो ना, का टीका कहत रे भइया, एकर ले बढ़िया त मैं कट डरहूं। वइसना नहीं हे यार, एमे वहां दइसना लिखा हे, ओमे वहां दइसना लिखा हे, लिखा हे त कथा छे का? त ते काबर कैंची बरोबर कतरथस जबरन? अउ जे कैंची बरोबर कतरथे ना, वो फेल खाथे। अब प्रमाण देखो आप, प्रमाण इच रामायण में दे, का दे? एक बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही, संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषि अखिलेश्वर जानी। हो, ये दाई दीदी हो। अच्छा भइया मन से भी नहीं। कभी भी कथा सुने जाना हे ना, ये चलागन कोन चालू करिस? भगवान शिव। संग सती जग जननी भवानी। कभी भी कथा भागवत सुने बर जाना हे मोर दाई ददा हो, तो जुग जोड़ी जाना चाहिए। अब जेकर बिहाव नहीं होय, ओकर अलग बात हे जी। अगर घर परिवार में लोग लइका हे, ते हस ना, कभी भी पूजा करना हे तो दोनों परानी कर, एक अकेला मत कर। कभी भी कथा भागवत में जाना हे मोर दाई ददा हो, जुग जोड़ी चल, अगर शादी ब्याह हो गे तो। शिव जी संग में गिस, लेकिन गलती का हो गया? पूजे ऋषि अखिलेश्वर जानी। देखो, कथा सुने सुने में कतका फरक हे दाई हो। ये सती मोह हे, नारद जी के मोह, सती जी के मोह अउ गरुड़ जी के, ये तीनों अलग-अलग बीमारी हे। नारद मोह कइसना हे? ये सर्दी जुकाम बुखार वाला बीमारी हे, झोला छाप डॉक्टर कर चल दे, ठीक हो जाबे। गरुड़ जी के मोह कइसना मोह हे? सच में ये राम हरे कि नोहे, राम लक्ष्मण हरे कि नोहे? जेकर नाम से दुनिया के बंधन टूटथे, ये खुदे सांप में बंधा गे। ये कोन बीमारी हे? टीबी बीमारी। पहिली जमाना में टीबी बीमारी में ना घर दुवार बिक जाय, खेत खार बिक जाय। अब तो सरकार बढ़िया कर दिस कि मुफत में दवाई दे के आदमी सुधार देथे। अउ ये सती जी के जो बीमारी सज्जनों, ये कैंसर बीमारी हे, आदमी बचने वाला नहीं हे कैंसर में। सती जी, देखो दाई, जुग जोड़ी गे रिहिस बढ़िया कथा सुने बर। कहाँ? कुंभज ऋषि। कुंभज माने, कुंभ माने घड़ा, अउ ओकर बेटा के नाम ठेकवा, अगस, नानकिन ठेकला। अब बता, ये समुद्र हे, कहाँ कथा सुने ला हे? अगस्त ऋषि करा। वो ऊंचाई त्याग के धरातल में। मने हमू कथा सुने ल बइठन ना, त मैं सुरू साहब ला निवेदन करेंव ना, एला मैं जानथों, अउ ये अइसना नोहे, वो मरही नहीं बाँचे। वइसे कैंची से ही कतरत रही ना, वो कभी कथा नहीं समझ सके। बता, भगवान भोलेनाथ जे अपन मस्तक में रचि महेश निज मानस राखा, वो कथा सुने बर आइस। बबा मन डहर भगवान शिव जी, ये डहर बर सती जी, एकर कथा कहइया कोन? अगस्त जी। देख परिस भगवान, अरे, पूजे ऋषि अखिलेश्वर, अखिल ब्रह्मांड के ईश्वर। अरे, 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 वाह, वाह प्रभु, मोर असन के कथा में आप आओ प्रभु। एकर कथा कहाथे तेला छोड़िस अउ उतरिस गा, जाके उपड़ी घोलन के, उपड़ी घोलन के पाँव परिस भगवान शिव के। हर हर भोलेनाथ, जय जय शिव शंकर, हर हर भोलेनाथ। आप आहो प्रभु, आप आहो। उपड़ी घोलन के पाँव परिस ना, सती कथे करम छाड़ दिस। निच्चट भोला हे वो, भोला कथे त भोला च हे भाई। ले बता। ये ह मोर डोकरा के पाँव परत हे, का कथा सुनाय सखी? हैं? सबले कथा कहइया तिही, अरे। इहें तमाशा करे लाने हे मोला। खसलत खसलत आगे सती। शिव जी ल कोचकथे, सुन तो। का हे? ये तोला कथा सुनाही? अते सुन ना वो, ते सुन ना भाई, तोला का? नहीं, ये कहाँ तोला कथा सुनाही? ये तोले कतको छोटे। तोर पाँव परत मने तोर अतका नी जाने। अरे, मोर अतका जानथे नी जाने, बाद में समझ आही, कथा सुन ना वो। देख, देख, कभी कभी ना दाई मन के बड़ अलकरहा घलो आदत होथे। अब ये मन खिसियाही मोला गा। हैं? मोर डार गुर्री गुर्री देखे ल धर ली, मोर डार, हैं? के गे ना, राजहठ, बालहठ, तिरियाहठ अउ गोड़ाहठ। ये चारों बड़ अलकरहा हे। ये मन जहाँ जिद में आगे ना, त नारिस देवता आरी कहे नहीं। आप सब जानते हो। हैं? ज्यादा परीक्षा लेना हे ना, देख, लइका जा, कइसे दाई? कतको कर नाक बोहात रहे, झन खा रे पेप्सी ला, मानथे वो? हैं? वो लेवा ही। नी लों कबे तो इकर घोलन जीते ते कइसे कर डर? हाँ, लेबे। ये मन जहाँ जिद में अड़ गे ना भैया, परीक्षा लेना हे त आप समझ लो। सस्ता उपाय। तीजा पोरा बखत देख ले कहानी। माँ ले तीजा नी भेजना हे त सारा ल पटाय लागथे। ले ना रे। ए साल अभी खेत वेत निंदाय नहीं, तोर बहिनी ल बाद में लान लूँ। मान जथे सारा। ले न भांटो कहाथस ते बन जाही। मगर ये मन माने तब, ये मन तो मानने वाली नो। हाँ? हाँ, साल भर में हमर एक बटकी पसिया ल छोड़ देबो का? हाँ, साल भर में हमर एक ठन चेंदरा ल छोड़ देबो का? अच्छा, रोज ते चिल्लात हे, पीला बत्ती संकेत कर। रोज ते चिल्लात हे। वो, 10-12 झन बनिहार जाथे, जल्दी रांधे कर कथों त। 10-11 घर में बजो देथस ते। त का कही गा, मोर चार ठन हाथ गोड़ कट डरों का? हाँ, मैं चूल्हा में खुसर जाऊं का? या, कथे नहीं का? अउ मइके जाय के एक ठन हाथ गोड़ हो जाथे तुम्हार, 8 बजे राइट हो जाथे। हैं? हम मत भेज गा तहन देख ले तमाशा। हाँ, ओतकीच बर्तन, खड़बीड़, खइया, खड़बीड़, खइया, या, लइका रा रा कुचर दे। हाँ, रात के खा दी, पटक दी। कइसे पटक हे? त खबर खो, त ठेकल हम का, कटकिट, कटकिट। मानथे? नहीं माने। तो भगवान राम ला सबसे प्रथम स्थान बताइस सज्जनों, तो कोन? जिनके कर्ण समुद्र समाना, पहिली चलो समान लो, वो पार भी 14 स्थान बताय हे। ये पीला बत्ती संकेत करत हे, मोला निवेदन करे। तो चलो, जेन विधा मन सब डूबत चलत हे, उही ल देखथन। बात वो दिन के हरे सज्जनों, जे समय माँ सबरी कर भगवान राम पहुंचिस, लक्ष्मण। दाई, जनक सुता के सुधी भामिनी। सीता जी के बारे में जानथस दाई? मोला पूछथस राम, का तुमन अलग हो राम अउ सीता? हैं? मोला काबर परीक्षा लेथस राम? फिर भी महतारी सज्जनों, जे आदमी अपन दाई ददा ल मान लिस ना, त चारों धाम हे। राम असन ला रस्ता बता दे, कोन? माँ सबरी। पंपापुर जाहु रघुराई, तहाँ होइहैं सुग्रीव मिताई। राम, ते दुनिया में लीला करे बर आयस, मैं समझ गेंव। पंपापुर जा, उहाँ सुग्रीव से मितान बदबे, अड़बड़ अकन बेंदरा भालू तोर सहयोग करही, ये भविष्यवाणी करत हे। कोन? माँ सबरी। जे औलाद बढ़िया रही सज्जनों, ओकर बर ओकर दाई ददा भविष्य वक्ता हे, अगर मान लिस त। तब भगवान राम कथे, मैं जाऊं त? हाँ, रुक, रुक, रुक। अभी मत जा राम, पहिली मोला जान दे। त ते कहाँ जाबे दाई? कहाँ जाहूं राम? ये मोर अंतिम इच्छा हे। देख, ये अस्थि पंदर के शरीर बचे हे, सूख चुके हे शरीर पूरा, ये हड्डी के ढांचा हे राम, सिर्फ अउ सिर्फ तोर दर्शन के खातिर ना ये तन ला मैं बचा के रखे हंव, नहीं तो कब के चले जा रहेंव मैं। अब तोर दर्शन होगे राम, ये दुनिया में अब काला देखे बर रहूं मैं, हैं? अथाह सागर जब आन मिला तो नदी नाले से क्या मतलब, ज्ञान का झोंका झोंक लिया बरछी भाले से क्या मतलब, अपने आप निवेर चलो दुनिया बिगड़े से क्या मतलब। नहीं राम, अब मोला कुछ नहीं देखना हे, मोला पहिली जान दे। राम, ये तन रखे हंव तो सिर्फ तोर दर्शन बर। मोर अंतिम इच्छा पूरा होगे राम। अइसे किहिस सज्जनों, अउ योग अग्नि के द्वारा माँ सबरी अपन शरीर ल ओतकी बेर ध्वस्त कर देथे। चले, मगर एकर पहिली माँ सबरी का बोलिस, चलो देखो। राखे हंव जतन के तन ला, ए राखे हंव जतन के तन ला, राखे हंव जतन के तन ला, राखे हंव, राखे हंव जतन के तन ला, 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 राखे हंव। राखे हंव जतन के तन ला, राखे हंव जतन के तन ला, राखे हंव जतन के तन ला, राखे हंव। राखे हंव जतन के तन ला, राखे हंव जतन के तन ला, राखे हंव जतन के तन ला, राखे हंव। ये राम, ए राखे हंव जतन के तन ला, राखे हंव जतन के तन ला, राखे हंव जतन के तन ला, ए राखे हंव। तोला आही कहिके राम तन राखे हंव। कब के आहस दाई? माँ सबरी कथे, कब ला कहंव राम, मैं कब ला कहंव, कब ला कहंव राम? लइकापन में घर ले निकल गेंव, सुन के तोरे नाम। साधु संत ऋषि मुनि मन बताइन, साधु संत ऋषि मुनि मन बताइन। ये राम, लइकापन में घर ले निकल गेंव, सुन के तोरे नाम ला। साधु संत ऋषि मुनि मन बताइन, साधु संत ऋषि मुनि मन बताइन। राखे हंव जतन के तन ला। तन ला। राखे हंव जतन के तन ला। राखे हंव जतन के तन ला। राखे हंव। ये राम। तोला आही कहिके राम तन ला राखे हंव। बोल सबरी मैया की जय। कौन कहता है कि मानस प्रसंग सिर्फ मन को बहलाता है? कौन कहता है कि मानस का प्रसंग सिर्फ मन को बहलाता है? हंसता है कभी तो कभी दिल को दहलाता है। टीवी सीरियल वालों ने तो केवल सास और बहू को लड़ाया है, ये रामायण ही बतलाता है कि रिश्ता क्या कहलाता है, ये रिश्ता क्या कहलाता है। बहुत सुंदर लोक भाषा छत्तीसगढ़ी के माध्यम से हमारे आदरणीय बड़े भैया राम कुमार साहू जी आपके बीच मानस प्रसंग को रख रहे थे। और मैं सादर क्षमा चाहूंगा भैया जी से, क्योंकि प्रसंग के हिसाब से समय आपके लिए बिल्कुल कम है, क्योंकि बहुत गहन प्रसंग है। और ध्वनि विस्तारक यंत्र के माध्यम से निवेदन, इसके बाद जो मंडली आएगी उनके हाथों से भगवान रामभद्र सरकार की महाआरती होनी है। तो ग्राम के गलियारों में निवेदन माताओं, भाइयों, बहनों से कि आप लोग एक एक दीपक लेकर के बिल्कुल आइएगा और साथ ही साथ अपने घर के मुख्य दरवाजे पर एक एक दीपक आप लोग जलाइएगा। निवेदन, इसके बाद अभी जो मंडली आ रही है, खल्लारी की मंडली, आदरणीय सेन जी की मंडली, जिनके द्वारा भगवान की पावन आरती होनी है, तो माताओं से निवेदन, बहनों से निवेदन कि आप लोग एक एक दीपक लेकर के आ जाइएगा। आप सबसे निवेदन। और चलिए, बहुत सुंदर प्रस्तुति हमारे आदरणीय गुरुदेव राम कुमार साहू जी के द्वारा आप और हम देख व सुन रहे थे। जिस आदर व सम्मान के साथ हमारे आदरणीय भैया जी को हमने मंच में मंचासीन किया था, उसी सम्मान के साथ विदाई देने के लिए मैं निवेदन करूं आदरणीय गुरुदेव सम्माननीय श्री कृष्णाराम साहू जी, सेवानिवृत्त शिक्षक, पूज्य गुरुदेव आदरणीय श्री के आर साहू जी, कृष्णाराम साहू जी, सेवानिवृत्त शिक्षक, आदरणीय श्री चोवाराम साहू जी, पावन ग्राम चोरभट्टी, आदरणीय श्री हरिराम पटेल जी, आदरणीय श्री जयंत कुमार जी, शिक्षक महोदय, आदरणीय रोशन साहू जी और आदरणीय घनश्याम साहू जी, उप सरपंच महोदय। पुनः निवेदन, मंच में मंचासीन मानस मंडली को धर्म मंच से सह सम्मान विदाई देने के लिए आदरणीय श्री घनश्याम साहू जी, उप सरपंच महोदय, सिमरडी। आदरणीय रोशन साहू जी और पूज्य गुरुदेव आदरणीय श्री जयंत कुमार जी, आदरणीय हरिराम पटेल जी, आदरणीय श्री चोवाराम साहू जी चोरभट्टी, आदरणीय श्री कृष्णाराम साहू जी, सेवानिवृत्त शिक्षक, आप सभी जनों से निवेदन, आप आदरणीय जनों के हस्त कमल से मंचस्थ मानस मंडली को विदाई पानी है और आदरणीय बड़े भैया साहू जी के भावभीनी प्रस्तुति से प्रसन्न होकर के चंदन सोनबेर, लाभांशी सोनबेर, गीतांश सोनबेर और सोनबेर परिवार के द्वारा 51 रुपए हमारे बड़े भैया को सादर सप्रेम भेंट दिया गया है। नहीं, वो वाला गीत। हाँ, वो वाला गीत। इसी आदरणीय कड़ी में श्रीमती रुक्मणी मुल्लेगुड़ा है शायद, मौलीगुड़ा ऐसा लिखा है, इनके द्वारा 101 रुपए। आदरणीय श्री अवध राम जी चंद्राकर लिंझिया दादर ऐसा कुछ लिखा है, बागबाहरा के पास, आदरणीय जी के द्वारा भी 101 रुपए। आदरणीय श्री चंद्र कुमार साहू जी सेनचुआ के द्वारा भी 21 रुपए। आदरणीय श्री सरोज यादव जी के द्वारा 11 रुपए। अमर ज्योति डांस ग्रुप नवागांव रायपुर की ओर से 51 रुपए। असवंत साहू जी सेमराडीह की ओर से 11 रुपए। शिव मंदिर कांटा कुर्रेडीह की ओर से 11 रुपए। राम लल्ला कांटा कुर्रेडीह की ओर से 11 रुपए। नारायण के द्वारा भी 11 रुपए। अश्वन, अंजनी एवं गोपेश्वरी सेमराडीह की ओर से 21 रुपए। मोक्षिता टामिन गेनिका अक्षत निर्मलकर की ओर से 31 रुपए। कुमारी रितिका ध्रुव सेमराडीह की ओर से 11 रुपए। इसी आदरणीय कड़ी में सुहद्रा सारवा जी की ओर से 11 रुपए, गुप्तदान 11 रुपए। कुमारी केजला साहू सेमराडीह की ओर से 21 रुपए, डेमालाल साहू जी की ओर से 21 रुपए, आदरणीय श्री शिशपाल सोनबेर जी के द्वारा 21 रुपए और नैतिक भैया की ओर से 21 रुपए, आदरणीय श्री हेमलाल निर्मलकर जी के द्वारा भी 11 रुपए। इसी आदरणीय कड़ी में आदरणीय सेवक राम जी के द्वारा सेमराडीह की ओर से 5 रुपए, हेमलाल सेमराडीह की ओर से 11 रुपए, शिव मंदिर कांटा कुर्रेडीह द्वारा 21 रुपए, आदरणीय श्री छेदन लाल साहू जी सेनचुआ की ओर से 11 रुपए, आदरणीय श्री होरीलाल पटेल जी के द्वारा 11 रुपए, डिगेश साहू जी पिपरछेड़ी की ओर से 11 रुपए, दिशान साहू सेमराडीह की ओर से 11 रुपए, घनिष्ठा साहू रीवागहन की ओर से 11 रुपए, नैतिक साहू रीवागहन हर्षि के द्वारा भी 11 रुपए, हर्षिता साहू अभनपुर की ओर से 21 रुपए और मौरध्वज साहू सेमराडीह संयुक्त रूप से 21 रुपए है। कौशल साहू की ओर से 11 रुपए। इसी आदरणीय कड़ी में आदरणीय श्री बैजनाथ साहू जी पावन ग्राम सेमराडीह की ओर से 11 रुपए।